जुतिया के निकले के पहिली प्रसाद मन ला बांट देबो भंडारा बरोबर रे। जा मुँह कान ला धो का बेटा, दौड़, दौड़, दौड़। अइसना ते मत कर रे, मैं तोर दाई सन गोठियावत हंव, देख ना कतना सजे सवर गे, माँ कसम तेकर दाई रे। त वही तोर कौआ ह का कहिथे नांगर जोतथे, ट्रैक्टर चलाथे नहीं रे, बता, अउ त अउ का कहिथे बोझा बांधथे, साग भात तक रांधत होही, नहीं तो का कहिथे चावल उवल लावत होही, तोर बर साग सब्जी लावत होही कौआ ह। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोह। हाँ, हाँ, आ बेटा, आ बेटा, कौआ, एती तेती मत जा रे, चल घर में रे, नहीं कोनो मार के खा दिही बेटा। आ बेटा, रजुतिया, आ बेटा, चल, गुपचुप तोला मेला घुमाए लेगहूँ, गुपचुप खवाहूँ, भजिया खवाहूँ, पेड़ा खवाहूँ, चल बेटा। आहा, का का खाते रहिथस रे, कनिक बात नहीं मानत हूँ बेटा। हाँ, बने तोर खोजत खोजत आवत रेहेंव बेटा, ये दे मोर स्कूल के छुट्टी हो गे ना, एकर सेती खोजत खोजत लेग जात हूँ, नहीं ते काबर जाते ना, त अम्मा बाबू बाबूजी है ना, का कहिथे फेर का कहिथे तोर खोजे बर निकालतिस रे बेटा, जा बेटा, लाबे बरतिस बेटा कहितिस, तभी चल बेटा, मिल गे ते साथ रे, चल रे। ओहो, अइसना मत कर बेटा, चल रजुतिया देखे जाबो रे, ते शाम के जगन्नाथ भगवान की जय। चल बेटा, चल रे, चल रे। ओहो। ए साले, कतेक समझावंव यार, माँ कसम, जानवर के जात मन ला ना, कतनो समझा ले, पढ़ा ले, लिखा ले, खवा ले, गुन के न जस के भई ले बता, ओतेक प्यार से कहत हंव, रजुतिया जाबो, मेला जाबो रे, जगन्नाथ भगवान आज निकलने वाला है कि कहत हंव, त देख मानबे नहीं करत हे, हैं? साले कोनो गुलाल में, गुलाल नहीं, गुलेल में टीप दिही ना, त तोर आँखी कान फुट फुटा जाही साले। तब ना का कहिथे, अबे कांव कांव करत ना, तब तो समझ आही साले कौआ नहीं तो, नाम के कौआ हे, एक कनिक बात नहीं माने भाई। अतेक प्यार से, प्यार दुलार से कहत हंव, तो देख ना, परदम चक के वो काला काला खात हवय कीड़ा मकोड़ा ला। कहाँ के रे कंतरी साले, कहाँ के रे बोकवा? ले ना, ले ना रे, ओतेक चल रे बेटा, चल चढ़ रे, ते चल रे, चल जाथन मस्त, माँ बाबूजी है ना, प्रसाद बनावत होही, रसगुल्ला, नहीं ते का कहिथे प्रसाद में पेड़ा, मिठाई, जलेबी बनावत होही, बांटे बर रे, अइसने ते मत रेंग रे, चल रे बेटा, चल रे कौआ, चल रे, धोंधो, मोर आला लाला पोपो, चल, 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 चल बेटा, चल रे, आ, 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 हर्रो, तू, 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 तू। चलना, चलना रे, अम्मा ह का कहिथे, कुकरी बनाए रे, खाबो दुनो झन रे, धन्नो, मोर हीरा, मोर सोना, मोर चांदी, मोर पड़रा, मोर पढ़े लिखे के सोना के किताब। अरे, अरे, हाँ, ओला धन्नो बोले, हीरा बोले, ओला कुकुर बिलाई ला का कहिथे अच्छा से समझा दे, खाए नहीं आए त बोल, खाए पिए बर बुला दे। साले कहूँ बत्ती से अच्छा निपोर कहाँ के लगे रहिथस, हैं? जानवर वानवर मन ला पोस ले हस, ओका आना धन्नो, आना मोर कुकुर बिलाई की काट ले, देखत हस का? ते काय जानबे बे साले जानवर के जात ला, हैं? कुत्ता कमीना कहाँ के, जानवर जतना वफादार होथे ना, ओतना आदमी वफादार नहीं होय। तोला साले पौवा पिया दूहूँ, मुर्गा दारू, मुर्गा सब खवा दूहूँ, अउ कल के दिन में चल तो भाई मोर नांगर जोत देबे कहिबे, एक ठन काम नहीं करय। वहाँ दे, वहाँ दे, त वही तोर कौआ ह का कहिथे नांगर जोतथे, ट्रैक्टर चलाथे नहीं रे, बता, अउ त अउ का कहिथे बोझा बांधथे, साग भात तक रांधत होही, नहीं तो का कहिथे चावल उवल लावत होही, तोर बर साग सब्जी लावत होही कौआ ह। देख भाई दामा, तें ह ना सोझ भाई बात करे बर एकर, नहीं त ना तोला इतना का कहिथे धुनाई धुनहूँ, इतना धुनाई धुनहूँ ना, कपड़ा जइसे चिराथे ना वइसने कात ला चीर दूहूँ भाई, तोला तो सही बतात हँव। हमर का कहिथे धन्नो यार, हम ओला धन्नो कहान, सोना कहान, नहीं और कुछ भी कहान, तोर काय पिरावत तेला पहिली बता। कहूँ बत्तीस भाई, अच्छा निपोर कहाँ के गुस्सा पानी होवत रहिथस, लगे रहिथस, हैं? ये कौआ के सेती आज तिहार हे, मस्त रजुतिया निकलत हे, जगन्नाथ भगवान निकलत हवय, हैं? मस्त पानी वानी गिरही, हैं भगवान ह? त देन भाई तोर कौआ ल ना, आज रांध के एकदम ना, भुंजवा चटनी बरोबर एकदम चाप के करदम करदम खाहूँ कहिके सोचे रेहेंव भाई। दे देते त आज ना, तिहार वार माने नहीं जाते, जगन्नाथ भगवान ला ना देखे बर नहीं गे रहिते यार, आज उही ल ना मस्त चरदम चरदम हड्डी बरोबर चबाए रहिते भाई बत्तीस। काय केहेस रे मोर मइंता अइसे भोगा गे माँ कसम, देख लात रे दू चार लौठी नहीं कारे ने माँ कसम, अइसे मार मारहूँ ना, एकर चौहर लीला जे साले कुत्ता कमीना के, हैं मोर कौआ ल खाहूँ कहिथस रे, रात साले मैं तोला खाहूँ भूंज के अभी चरदम चरदम, हाँ, लात रे माँ कसम, कहाँ हे तेकर दई रे? ए माँ कसम, बत्ती भाई जान गुस्सा आ गे अइसे लागत, का देख के रे, पथरा उथरा ढूंढत अइसे लागत हवय, देख फेंक फुका के मार मत देवत, लहू लुपर आ जाही, अदर भाग, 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 भाग। नहीं दिखत माँ कसम, कहाँ गे साले, कभी एको ठन पथरा उथरा नहीं दिखत, ओकर चौहर ला मारहूँ ना, कहाँ गे तो देखत नहीं हे रे, भाग गे अइसे कस लागत साले ह, भाग गे तेला का साले, अइसे मार मारते ना, का बतावँव रे, जानवर वाला खाहूँ कहिथे, भाई उड़ काय के अधिकार हे जीवन जीने के, हैं बता, तुमन बतावा संगवारी हो कइसे हे? चल बे साले, तोला पहिली बतात हँव ना, जाबे कि नहीं चल, चल ना रे धन्नो, चल रे, नहीं देखत हस कइसने करहूँ, कोनो खाहूँ, कोनो ये करहूँ के कहत हवय, चबाहूँ कहत हे, चल बेटा, चल, चल घर चल रे। अब बात मानिस भाई, चल भाई, दुनो झन चलथन ले, कइसनो बइठे राज, मोला काय करे बर हे। चल, चल, चल यार, माँ कसम, अइसने बात माने कर मोर धन्नो, मोर हीरा, मोर सोना। भारी जोरदार खुशबू आवत बाबू, एकदम माँ कसम गो। ऐ प्रसाद क्या जोरदार बनास, मस्त चार झन कही ना, जगन्नाथ के प्रसाद ह, बत्तीस के ओकर ददा बना हे, तो क्या ताबड़तोड़ बना के के जब तो भाई वाही लूटबो प्रसाद बर बाबू, बारबो गो, ओकर नाम से है क्या? नाम लेके कितना अच्छा बनाए रे, हरदी, मिर्चा, लहसुन, प्याज सब डार के एकदम जोरदार मसाला मार के एकदम तड़का ना प्रसाद ला बनाए हो। चार झन मोर नाम लिही के ना बत्तीस के ओकर डोकरा बनाए हे के एकदम जोरदार जगन्नाथ भगवान के नाम से ना बांटना हे बेटा, हमू मन हरे जान रे, ऐसा सुख समृद्धि आ जाए, पानी अच्छा का कहिथे गिरे, ए साल फसल जोरदार होए कि ना जगन्नाथ भगवान से प्रार्थना करबो बेटा। ते चिंता मत कर रे, ए साल के खेती किसानी इतना डपट के होही ना, डपट के होही ना, अइसे लागही ना त कोठी में तक नहीं धर सकन बेटा। अउ दूसर घर धरबो, चार के घर धरबो, इतना कन होही ते देखत रहिबे। अइसने पानी गिरही ना, जगन्नाथ भगवान ह जोरदार गिराही। अउ देखो ओकर नाम से हमन प्रसाद वरसाद, भंडारा वंडारा दुनिया में बाहर के खोलबो ना, ते टेंशन मत ले बेटा। कहाँ गे तोर डोकरी ह, दिखबे नहीं करत हे, डोकरी कहाँ चल दिस? अउ कहाँ रे वो ह, कौआ लाइस कि नहीं लाइस रे? हैं बेटा, ए कहाँ हे, दिखबे नहीं करत हे। वो ह काय ना बाबू, मैं स्कूल आवत रहेंव ना, उल्टी ना, त वो चरत रहिस कौआ ह स्कूल के एदे पिछोत में, त ये साले ह डामर ह, ओला भूंज के खाहूं कि का रे, जगन भगवान ला कहिके ना, जगन्नाथ भगवान देखे नहीं जांव, निकलत हे रजुतिया देखे नहीं जांव कहिके, ओही ला भूंज के खाहूं कि का रे, जानवर ह काय काम आही भाई, आदमी ह काम आही कि का रे, तेला बता, देख ले गो बाबू, जोरदार खिसिया ना भागिस हवय, देख ले। अउ वो साले कौआ ह मानबे नहीं करत रहिस, ओतना पोसे हन, पाले हन, तेकर बावजूद भी एती भागे, ओती भागे, लेकिन ले दे करके मोरो हिम्मत नहीं हारा हे, मैं ह धर के लाए हंव एकदम, काय करबे ओला। अउ दाई ह, दाई कहाँ हे? अम्मा ह दिखबे नहीं करत गो, हैं? घर में कति बर हे कि मांजे वांजे ल दे गे हे कि मालपुआ ल ओती खुसरे हे, जलेबी उलेबी बनाए, प्रसाद बटेल एकदम जोरदार हे, माँ कसम चीख के देखतेंव गो महूं पहिली, एकदम लार ह टपके जात हवय, टपके जात हवय, कइसे करंव ले न बता ना, देख लेतेंव गो महूं ना नजर भर गो कतना कन बनाए तेला के, अरे गो ददा, हैं? ददा गो, ददा गो, ददा खाबो, बदा बद गो। कइसे करथस बत्तीस बेटा, हैं? एकदम खाए भुखाए बरोबर रे, हैं? अब खाए बर तो बनाए हन प्रसाद पान ला रे, तहूं ह जा आएच स्कूल ला, मुंह कान धो ले, सुग्घर अकन ला, हैं? अब कुकुर बिलाई छुआ छात एती आएच कौआ उआ ला, हैं? सुथा उथा बना देबे का रे, जुठार उठा देबे का प्रसाद वरसाद ला? जा आ ले, वो जुड़ावन देख मस्त हे, मइनखे गए पानी डार ले, पानी डार के मस्त एकदम नहा धो ले, तहन खाबो पीबो जी सबो झन, बाढ़बो त कहीं जाके चौक में जगन्नाथ भगवान के, शाम के घूमे ल जाबो जगन्नाथ भगवान के नाम से। अरे रातो रातो बाप बेटा में काय खुसुर फुसुर होवत हवय, ते मन ह चिरबुल चिरबुल करत हे, हैं? अब भारी डोकरा, भारी खुशबू आवत कराही में एकदम काय बनाए हे, प्रसाद ह तो ओती मारे जलेबी पेठा खोवा मन एकदम माँ कसम हरदी मिर्चा डाल के काय प्रसाद बनावत हे, चल काय खाएंगे तेला बता। तहूं निपोर के कहाँ के कइसे कइसे गोठियावत रहिथस डोकरी, नहीं तो। आ जा ना रे बत्तीस बेटा, जल्दी तैयार होबे, रजुतिया के निकले के पहिली प्रसाद मन ला बांट देबो भंडारा बरोबर रे। जा मुंह कान ला धो का बेटा, दौड़ दौड़ दौड़, अइसना ते मत कर रे। मैं तोर दाई सन गोठियावत हंव, देख ना कतना सज गे संवर गे, माँ कसम तेकर दाई रे। ले तो तहूं ह लइका मन के सामने काय काय गोठियावत रहिथस, कइसे हे, किसिर मिसिर करत रहिथस, ते मन जाना भैया, पति पत्नी में आपस में क्या मामला हे, काय झगड़ना हे, काय नहीं, तेला मैं जात हंव गोड़ हाथ धोए ला। तहूं गे डोकरा टार गे, लइका मन के सामने में कइसे काय काय कहत रहिथस तेला रे, जोरदार बनास खुशबू आवत हे। एकदम लार टपके कस लागे धरिस गा वो, एकदम देखा देखा मुंह ले खनी चीख के देखते हो, प्रसाद ला कइसना बनाए तेला। ले ना, ले ना डोकरी, ओमा काय बात हवय? हे दे, लेगबेच करबो ना, त प्रसाद ला घर में रख लेबे, एक आध कनी कुछ चीख लू, बत्तीस बेटा दुनो, दुनो झन, अउ ओती भंडारा बरोबर खोलबो। ले चल भाई, जल्दी टाइम वाइम मत कर, मस्त प्रसाद मन ल एक थाली में रख, अउ ओती चल जाबो, अउ ओती घूमबो रजुतिया तक, जगन्नाथ भगवान निकलत हवय। त संगवारी हो, रजुतिया तिहार के ना आपके परिवार मन ला गाड़ा गाड़ा बधाई। हाँ, त संगवारी हो, वीडियो ह कइसे लगिस हे, वीडियो ला कमेंट करके जरूर बताहू। अउ नए नए संगवारी मन ह चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू।